कौन? मैं। कौन है तू? मैं हूँ तो लड़की। अच्छा। आपको दिखाई नहीं दे रहा कि मैं कौन हूँ? न्यू बता, तू राणी चंद किरण तो नहीं है? ना, राणी चंद किरण तो ना हूँ। तो? पर न्यू बता के तू कौन है? मैं साधु बाबा हूँ। बाबा तो दिखाई दे रहा है, पर यहाँ क्या कर रहा है, न्यू बता। भजन कर रहा हूँ भगवान का। हमारा महल ही दिखा तने? संतों के लिए महल कुछ नहीं होता, संत कहीं भी धूणा लगा सकते हैं। बाबा जी। हाँ। ऐसा है कि आपकी जो ये धूप बत्ती है ना। धूप बत्ती? हाँ, ये जो धूप बत्ती है। अच्छा। इसकी जो ये धुआं है ना। धूप बत्ती का धुआं? हाँ। के धूणे का धुआं? नहीं नहीं, धूप बत्ती धुआं यू सारा है ना। अच्छा। ये हमारे महल में अंदर जा रहा है। अच्छा। और रानी चंद किरण के हो रही है इससे खांसी। खांसी? हाँ। पागल, इस धूणे में तो इसी इसी जड़ी बूटी मिला रखी है, खांसी ने दूर कर देगी बिल्कुल। आप अपने पास रखो और अपने चेला ने और दे दो इसने। अच्छा। हाँ, लेकिन ये धूणा यहाँ से हटाओ। अच्छा। और इस महल के बहुत बहुत दूर तक नजर भी मत आइयो। धूणा नहीं उठे। और कदे हट जा। ना हटे बिल्कुल। और हट जा। ना हटे। क्यों ना हटे? मेरी मर्जी, न्यू ना हटे। अच्छा। हाँ। देखो बाबा जी, ये हमारी राजकुमारी का ऑर्डर है कि इस बाबा से जाकर कहो कि कहीं और अपना धूणा लगाए। एक काम कर, अपनी रानी ने भेज दे, उसते ही वार्तालाप करूंगा फिर मैं। तेरी औकात है बात करने की? तेरी औकात है? तू नौकरानी तो है। तेरे लायक बहुत हूँ। अच्छा। तेरी मेरी औकात सेम है। मुझे नहीं जानती मैं कौन हूँ। कौन है? असली में। कह दे जो कुछ कहना चाहती है। सुन मेरी बात। हो के इस धूने ने और हटा ले रे बाबा। ओ बांदी। और यो तो ऑर्डर राज और कुंवारी का। हो। धूणे ने उठा ले बाबा, ऑर्डर राजकुमारी का। कुंवारी का। मेरी बात सुन बांदी। बोल। के पड़ा रहण दे, के ले रहा, और मैं तो मारा इश्क बीमारी का। बाबा जी कब से मरने लग गए इश्क में? मैं इश्क करने लगा हूँ तेरी रानी से। फिर तो तू बाबा ना है, ढोंगी है तू तो। ढोंगी ना, बिल्कुल असली आशिक हूँ। आशिक? पड़ा रहण दे, के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। अरे पड़ा रहण दे, के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। इस धूने ने हटा ले रे बाबा, धूने ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़ा रहण दे, के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। अरे पड़ा रहण दे, के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। जय हो। और बाबा सुन। कह दे। तुझ में तो बिल्कुल अकल ही नहीं है। अकल तुझसे ज्यादा है। तुझे ये नहीं पता कि किसके घरों के आगे धूणा नहीं लगाया करते। मुझे पता है किसके महल के नीचे धूणा लगा रखा है। सुन मेरी बात। कह दे। अरे महल के शामी रे, महल के शामी धूणा ला लिया, ऊत तने कहे अकल नहीं। या धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शक्ल नहीं। अरे या धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शक्ल नहीं। महल के शामी धूणा ला लिया, ऊत तने की अकल नहीं। या धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शक्ल नहीं। अरे या धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शक्ल नहीं। न्यू ही मुफ्त में मरना चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे। न्यू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार लिए। और बाबा। हाँ जी। अगर तू हमारी राजकुमारी से प्यार करता है, तो मुझे नहीं लगता कि तू प्यार करता है। सच्चा, क्योंकि प्यार प्यार करने वाले कदे डरते नहीं, और जो डरा करें वो प्यार करते ही नहीं। अच्छा। अगर तुझे प्यार है तो क्यों ना महल के अंदर जाकर खुद बात करे उससे। मैं इतना सच्चा प्यार करता हूँ कि अपने प्यार में रानी चंद की रानी यहीं आवेगी कुछ देर बाद। यहाँ? हाँ, अभी तो बांध दिया ये, कुछ देर बाद रानी भी आवेगी। यहाँ कोई ना आवे। रुक जा, टाइम आण दे। सुन मेरी बात। कह दे। सुन। तेरे धूने के धुएं ने बाबा, तेरे धूने के धुएं ने बाबा, जीना भारी कर राख्या। जिस कारण धूणा लाया मन्ने, स्वाद नहीं अब तक चाखा। अरे जिस कारण धूणा लाया मन्ने, स्वाद नहीं अब तक चाखा। तेरे धुएं के, तेरे धुएं के, तेरे धूने के धुएं ने बाबा, मुश्किल भारी कर राख्या। जिस कारण धूणा लाया मन्ने, स्वाद नहीं अब तक चाखा। अरे जिस कारण धूणा लाया मन्ने, स्वाद नहीं अब तक चाखा। मन्ने तू भी आशिक लागे हो, मन्ने तू भी आशिक लागे, चंद किरण महतारी का। भौंरा बनना चाहूँ सूं उस, हाँ, बिनती केसर क्यारी का। अरे पड़्या रहण दे खेलड़ा में, प्यार इश्क बीमारी का। ओए गुरुजी। और सुन बाबा। कह दे। ए, यहाँ पे, यहाँ, इधर। भाई वाह, नौकरानी मान गई तन्ने भी। न्यू बता। हाँ। कि मैंने तू पहला बाबा देखा है जो भगवान का भजन, देखे तो भतेरे हैं, लेकिन वो ढोंगी थे। जब तू अपने आप ने सच्चा बाबा माने है, तो भगवान भगवान का भी भजन करे करे कि ना करे करे? भगवान का भजन भी करता हूँ और रानी चंद किरण का भी भजन करूँ। कुछ कथा वथा के बारे में कुछ पता है? सब चीज पता है। मुझे लगे ना है जैसे तन्ने कुछ बेरा हो। किस दिन अकेले में ये सारी कथा सुनाऊंगा। मैं तुझे नहीं सुना दूं सारी कथा, मेरे तै उल्टी सीख ले तू। अच्छा? हाँ। तुझ पे भी आ कथा करनी है? सारी आवे है मेरे पे। अच्छा, सीख रखी है तने भी? इतने से तो सीखी। अच्छा, इतनी सी जब सीख ली? हाँ, तू इतना बड़ा हो गया गंवार, कथा सीख ले, उल्टी बातों में ज्यादा ध्यान रहे तेरा। ज्यादा फालतू ना बोल, जो कहना चाहती है जल्दी कह। सुन मेरी बात। कह दे। सुन। सुन मेरी बात। हाँ। हो तू पहला रे आशिक, पहला साधु, पहला साधु देख्या सै रे, साधु हरि गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। अरे वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला साधु देख्या सै रे, साधु हरि गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। अरे वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। बड़ा कैद में रोवेगा रे हो, बड़ा कैद में रोवेगा यो रासा जिंदगी सारी का। एक बे बणा निशाना री बांदी, हाँ, नैनों की कटारी का। अरे पड़्या रहण दे खेलड़ा में, म्हारा इश्क बीमारी का। बहुत अच्छे। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे को सुना दिया। मर के उठेगा बाबा, मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। अरे मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे को सुना दिया। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार किया। अरे मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार करया। सुरेश चंद तेरे स्वर्ग में वासा हो। सुरेश चंद तेरा स्वर्ग में वासा, बेरा मीठी वाणी का। गौतम भाटी कायल से गुरु हो।